दे देबू धोखा नहीं रहे सासु हो, भइलु पराई जानू रहलु तू खासु हो। दे देबू धोखा नहीं रहे सासु हो, भइलु पराई जानू रहलु तू खासु हो। छिन गइलू प्यार के ई आजादी, जिंदगी के कके बर्बादी रानी, दोसरा से कली हलू शादी। जिंदगी के कके बर्बादी रानी, कली हलू दोसरा से शादी। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाए भैया। और आशा बा, मन में हुलास बा कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, सबके हम हिजे से प्रणाम करतनी है भैया। आप लोग आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जाए भैया। और जी हाँ भैया, रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही सुपरहिट हम दर्द भरा बेवफाई सॉन्ग यानी गम के गाना लेके आ गइल बानी है भैया। तो भैया हो, आशा ना पूरा विश्वास बा, पूरा भरोसा बा ये भैया कि अगर इस सॉन्ग के, अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के, अच्छा से स्टूडियो में गायकी क के रिकॉर्ड कर देतनी है भैया, तो हमरा पूरा भरोसा बा कि आप लोग के बीच में ई सॉन्ग जरूर बाजी है भैया। जी हाँ भैया, रउआ सब अच्छा गावो तनीजा, अच्छा बजावो तनीजा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावते भैया। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा लीजा। काहे से कि अगर घंटी के बेल आइकन रउआ सब दबा ले जा तो कोनो भी वीडियो हम डालब तो सबसे पहले रउआ सबके सामने मोबाइल पर नोटिफिकेशन पहुंच जाइए भैया। तो आप लोग चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूर दबा लीजा। और आई जा हमनी के चलल जाब अपन मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बाटे, कौना भाव में कैसे गावे के बाटे भैया, आई जा हमनी के सुनल जाए। दे देबू धोखा नहीं रहे सासु हो, भइलु पराई जानू रहलु तू खासु हो। दे देबू धोखा नहीं रहे सासु हो, भइलु पराई जानू रहलु तू खासु हो। छिन गइल प्यार के आजादी, जिंदगी के कके बर्बादी रानी, दोसरा से कली हलू शादी। जिंदगी के कके बर्बादी रानी, दोसरा से कली हलू शादी। तो जी भैया, अगर ई सॉन्ग अच्छा लागता, ई गाना मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर हमार नंबर बाटे, नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा भैया, 98 350 77 203। तो आप लोग कॉल करी। फुल सॉन्ग लेवे खातिर कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके गाना मिल जाई। तो फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय सो मच, धन्यवाद।